नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मस्त सुबह के 8 बजत हे अभी और सूर्य देवता प्रस्थान कर चुके संगवारी हो, ये देख सकत हो आप मन ह। और आज संगवारी हो, बाबू ला फिर से डॉक्टर यहाँ ले जाना पड़ही, काबर कि तबीयत खराब है ओकर। तो ए तरफ हमर सगा दाई, सगा दीदी, मतलब हमर बबा के ओखर बहिनी संगवारी हो, देख सकत हो। तो बाबू ला भी हॉस्पिटल ले जाना हे संगवारी हो। तो चलो आप मन ला बाबू मन के साथ मिलवात हूँ, फिर आगे ब्लॉग ला कंटिन्यू करथन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मिलवात हूँ आप मन ला बाबू के साथ। बाबू यहाँ पास ये देख सकत हो संगवारी हो, तबीयत डाउन हे गा, सर्दी, खांसी, बुखार रहिस नाइट में ना बेटा थमन, और रात भर परेशान रहिस हे, सोए नहीं हे गा। तो देखो बाबू ला दे, और साथ में दे ओखर मम्मी पाके बैठे हुए। देख तो मम्मी, ये दे। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। तो अभी हमन ये दे बाबू ला डॉक्टर यहाँ जाबो संगवारी हो लेके चेकअप करवाए बर। फिर अउ मतलब दवाई दे रहिस ना, सिरप वगैरह। वो कब गे रहे? कल परसों कहाँ गे रहे? हैं? हाँ, 1 तारीख के गे रहे संगवारी। तो ये देखथन, लेके जाबो अउ दिखाबो एला, यही दे रहिस हे ऐसे करके। और ये कदे वाला दवाई ला तो पीस ना तो फिर उल्टी कर रही संगवारी हो, मतलब पिया नहीं सकत ये वाले दवाई ला। तो दे स्वेटर दे, वो वाला ये देखत हे। बने वाला में। तो अभी लेके जाबो, चेकअप वगैरह करवाबो संगवारी हो। ले पहिनाबे। मैं भात रांधना तो भात भेज बची। ले पहिना, पहिना। तो लेके जाथन। तो मैं भात के रांधा तो लेट हो जान पहिना। लेना चला तब ओखर बाद संगवारी हो, डॉक्टर मन घर से आए के बाद ना मोला फिलहाल खैरागढ़ भी जाना है संगवारी हो। फिर देखथन आगे का होथे तेला। और एती तेती देखत देखत बाबू ला। और संगवारी हो देख सकत हो, ये वाले कंबल ला कल लेके आया हूँ मैं यहाँ, 1100 रुपया कुछ पड़िस हे मोला, कुछ नहीं मतलब 1100 रुपया ही पड़िस हे वा। और ये वाले कंबल लेहन हमन अपन यूट्यूब के मनी से लेहन संगवारी हो, हमर पहला पेमेंट आय रहिस तेखर। और हमर पहला पेमेंट कब आय रहिस तेला, है ना चित्तू? हमर पहला पेमेंट आय रहिस तेला आप मन ला कितना आय रहिस तेला बताबो संगवारी हो। कभी कभी नहीं, मतलब कुछ ही दिन में आप मन ला बता देबो हमन हाँ, संगवारी हो, बताबो। कितना आय रहिस तेला। बाबू कपड़ा पहन रही संगवारी हो, मैं छोना तो जरूर बताबो। और बहुत कुछ सामान ले संगवारी हो, जितना यूट्यूब के पेमेंट में रहिस ना, तेन तो फिलहाल पूरा खर्चा हो गया इसी तैसे। पायल लिए हम, पायल। तो और बहुत सारा सामान ले संगवारी हो, लेकिन नहीं बचिस हे। तो संगवारी हो, ऐसे ही आप मन और सपोर्ट करते रहो, है ना बेटा? फिर नेक्स्ट पेमेंट आही, फिर ओखर देखथन फैमिली मन ला गिफ्ट करेंगे संगवारी। पहला पेमेंट तो बस ऐसी तबीयत वगैरह में ना लग के और सामान खरीदे हन, तो ओमा खत्म हो गया, है ना बाबू? हाँ, हाँ बोल बेटा, हाँ, हाँ। अभी तक बाबू के तबीयत खराब नहीं हो रहिस हे, 2 मंथ हो गए बाबू के, अभी अभी सर्दी धरिस हे गा। ओकर मम्मी सेती। मम्मी के सेती, ओकर पापा के सेती घलो। तो चलो संगवारी हो, अभी फिलहाल तो रेडी वगैरह होथन और डॉक्टर के घर जाथन और फिर खैरागढ़ भी जाना है ना मोला, तो देखथन जल्दी से। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल आप मन जैसे कि देख सकते हो, मैं बाबू बर पैम्पर्स ले बर आ हूँ, मतलब लेगिस ले बर आ हूँ संगवारी हो। तो यहाँ से लेगिस खरीदथों, फिर निकलबो संगवारी हो हमन डॉक्टर यहाँ बर। तो जाथन, फिर देखथन, चेकअप वगैरह करवाथन संगवारी हो बाबू के। हमन घर। संगवारी हो, अभी मैं आत हूँ दुकान ले, अउ काहे कि ना बहुत झन कस्टमर आ रहिस हे, त लेट हो गे गा। अभी नहा खाए कुछ नहीं है, अभी देख सकते हो दे मोर हालत ला। अउ हमर थानादार, तो संगवारी हो, अभी लगभग 2-4 मिनट बस बचे होही गा, अउ 1 ह बज जथे। अभी मैं खाना पीना नहीं खा हूँ, बता। अभी दे हमर बेबी शावर वाले उल्टा दिखत हे, लटके छे अभी तक। देखो, ये दे। और संगवारी हो, देखो हमर दाई मन का करत हे, दिखाथो आप मन ला। ये दे देख सकथो हमर भकली दाई ला। हाँ, भकली दाई। हमर भकली दाई ला संगवारी हो। अब देख ले भैया, भाजी पौरत हे। का भाजी हो? बने बने के। का भाजी माता राम? मुरई भाजी। मुरई भाजी पौलत हे। कैमरा बनावत हन। आबे देखे ला। आबे देखे ला। ले ने एक ठन ददरिया गा दे। हाँ, तो ही गाते ना। गा दे ना। हाँ, ददरिया तो एक आध ठन पुराना जमाना कहीं कुछ। ले, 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 ले। ले न, हो जाए। कुछ गा दे ददरिया उदरिया कुछ कर। ऐ शुरू से गा दे। शुरू से वो। ले गा दे। वाह, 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 वाह। क्या बात है। अरे दे हमर बाबू मन। वाह दे, वाह दे। देखा बाबू ला। ए थानेदार। आह रे। क्यूटी क्यूटी बच्चा। मेरा बच्चा। तरिया गे। और संगवारी हो, खैरागढ़ जाना रहिसे, तेन ह तब कैंसिल हो गे ना बाबू? हाँ। अब वो डेट बताही ना संगवारी हो, डेट बताही मतलब डेट बताही ना, डेट, ते दिन मोला जाए लगही, है ना बाबू? हाँ। ओ बेला बच्चा, हाँ, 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 ब्लर आत, ब्लर आत, अब ठीक आत हे। डेट बताही ते दिन जाहूँ संगवारी हो खैरागढ़, लेकिन एक न एक दिन मैं तो जरूर जाहूँ परमिला दीदी से मिले बर। अरे बेटा, तहूँ जाबे? हाँ, बाबू। हाँ, मैं भी जाऊँगा। हाँ। परमिला दीदी मेंशन करे लगही, टैग करे लगही। मैं भी जाऊँगा।